उत्तर वज़ीरिस्तान में दहशतगर्द हमले में शहीद थी वियल पाक फ़ौज ॿिनि आफ़ीसरनि जी तदफ़ीन। चकलाला गिरिसन में लेफ्टिनेंट कर्नल शहीद सैयद काशिफ अली और कैप्टन मोहम्मद अहमद बदर जी जनाज़ी नमाज़ में सदर आसिफल किरदारी। आर्मी चीफ जनरल आसिफ मुनीर जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी जो चेयरमैन परदेही वज़ीर घरू वज़ीर आला हाज़िर सर्विस फ़ौजी और सिविल ऑफिसर भी शरीक। शहीद सैयद काशिफ अली कराची और कैप्टन मोहम्मद अहमद बदर तलागंज जो रहवासी हो। गुज़िरियल ॾींहुं उत्तर वज़ीरिस्तान के इलाइक़े मीर अली में दहशतगर्दनि जे चेक पोस्ट ते हमले में पाक फ़ौज जा 2 आफ़ीसर और 5 जवान शहीद थी विया हुआ। जवाबी कार्रवाई में 6 दहशतगर्दनि खे जहन्नम भेड़ो कयो वियो हो। दहशतगर्दन के मुंह तोड़ जवाब ॾींदासीं। सदर आसिफ अली ज़रदारी जो उत्तर वज़ीरिस्तान में शहीद थियल पाक फ़ौज जे जवाननि खे ख़िराज अक़ीदत पेश। संदसि चवणु आहे त पाक फ़ौज ईमान इतिहाद ऐं नज़्म ज़ब्त जे नज़रनि खे लाॻीतो बरक़रार रखियो आहे। फ़ौज सदाईं दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में पेशेवरानी महारत ऐं वफ़ादारीअ जा आला मयार क़ाइमु कया। बहादुर पुटनि वतन जे दिफ़ा लाइ क़ुर्बानी ॾियण खां कॾहिं बि न किबायो। पूरी क़ौम असांजे हथियारबंद फ़ौज सां गॾु बीठल आहे। वाइदो करियां थो त असांजे पुटनि जे रत रायगा न वेंदो। पाकिस्तान जे अवाम ऐं फ़ौज सां गॾिजी दहशतगर्दनि जो मुक़ाबिलो कंदासीं। दहशतगर्दनि खां जवाननि जे वहियल रत जो हिसाब वठंदासीं। दहशतगर्दी खिलाफ़ जंग मुतहद थी विड़ी सघिजे थी। कुर्बानी ॾींदड़ फ़ौज जी जेतिरी इज़त कजे घटि आहे। कुझु माण्हुनि शहीदनि जी मज़ाक कई। आरोज़ सां भेटियो वियो शहीद असांजा मौसन आहिनि, हिननि जे करे मुल्क क़ाइमु आहे। सोशल मीडिया ते शहीदनि बाबति हलंदड़ मुहिम जी मज़म्मत करियूं था। इहा पार्टी सुञाणप विञाए चुकी आहे, उहा बेनामी जमात आहे। दिफ़ाई वज़ीर ख़्वाजा आसिफ जी सियालकोट में प्रेस कॉन्फ्रेंस में चवणु आहे त PTI वारनि गज़ा बाबति ठहराव ख़िलाफ़ वोट ॾिनो। 75 वरनि जे मुल्की तारीख़ में कंहिं जमात या शख़्स इन क़िस्म जो रवैयो इख़्तियार नाहे कयो। इस्टेब्लिशमेंट सां सभिनी पार्टियुनि जा इख़्तिलाफ़ रहिया पर कंहिं अहिड़ो रवैयो इख़्तियार न कयो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ, PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿियनि पारां उत्तर वज़ीरिस्तान में चेक पोस्ट ते दहशतगर्दनि जे हमले जी सख़्त मज़म्मत। शहीद फ़ौजी ऑफिसरनि ऐं जवाननि खे भेटा पेश कई वई। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त नेशनल एक्शन प्लान ते अमल करे दहशतगर्दनि जे नर्सरियुनि खे ख़त्म करणो पवंदो। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी, सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, सीनियर सूबाई वज़ीर शर्जिल इनाम मेमण ऐं ॿियनि अॻवाननि तरफ़ां बि दहशतगर्द हमले जी मज़म्मत कई वई। PTI भारत सां गॾिजी पाक फ़ौज जी मज़ाक उॾाए रही आहे। पाक फ़ौज त असांजी बक़ाई ज़मानत आहे। कुझु लाइन क्रास न करणु घुरिजे ऐं ईअं कंदड़नि खे माफ़ न कयो वेंदो। उत्तर वज़ीरिस्तान जे इलाइक़े मीर अलीअ में गुज़िरियल ॾींहुं अफ़सोस जोॻो वाक़ियो थियो। दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में शहीद थियल जवाननि खे भेटा पेश करियूं था। हिकु सियासी जमात सोशल मीडिया ते तौहीन जोॻी मुहिम हलाए। शहीदनि जी मज़ाक उॾाईंदड़ कंहिं बि रिआयत या जा मुस्तहिक़ न आहिनि। इतलात वारे वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ जी प्रेस कॉन्फ्रेंस में चवणु आहे त वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी क़यादत में मुल्क तरक्की कंदो। मुआशी मसइलनि जे हल लाइ तकड़ा क़दम खणण जी ज़रूरत आहे। पाकिस्तान ऐं IMF विच में ॻाल्हियुनि जो सुभाणे आख़िरी ॾींहुं। ज़रियुनि मूजिबि 3 अरब रुपयनि जे स्टैंड बाय अरेंजमेंट तहत ॻाल्हियुनि में वरी अॻभराई थी सघे थी। मेमोरेंडम ऑफ इकोनॉमिक एंड फाइनेंशियल पॉलिसीज़ जे मसवदे खे हतमी शक्ल ॾिनी वेंदी। IMF सां ॻाल्हियुनि जे आख़िरी ॾींहुं $1.5 अरब जी क़िस्त लाइ स्टाफ लेवल मुआहिदे जो इम्कान। आलमी मालियाती फंड जो एग्जीक्यूटिव बोर्ड अप्रैल में आख़िरी क़िस्त जी मंज़ूरी ॾींदी। IMF ऐं आलमी बैंक जो सालियानो इजलास 15 अप्रैल ते वॉशिंगटन में थींदो। नाड़े वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब मुआशी टीम सां गॾु अमरीका जो दौरो कंदो। क़ौमी असेंबली जे स्पीकर अयाज़ सादिक सां ईरानी सफ़ीर डॉक्टर रज़ा अमीरी मुक़दाम जी मुलाक़ात। ॿितरफ़नि लाॻापनि समेत गॾियल दिलचस्पी जे मामलनि ते ख़्यालनि जी ॾे वठि। स्पीकर पारां ॿिन्ही मुल्कनि विच में इक़्तिसादी ऐं वापारी शोबनि में सहकार खे हथी वठाइण ते ज़ोर। स्पीकर जो चवणु आहे त पाकिस्तान ईरान सां भाईचारी दोस्ताननि ऐं तारीख़ी लाॻापनि खे वॾी अहमियत ॾिए थो। ॿिन्ही मुल्कनि जे पार्लियामानी मेंबरनि विच में वेझो राबतनि खे हथी ॾियण वक़्त जी ज़रूरत आहे। पाक ईरान गैस पाइपलाइन पाकिस्तान में तवानाई जूं ज़रूरतूं पूरियूं करण लाइ अहमियत वारो मनसूबो आहे।
इंसानी हक़नि जी आलमी तंज़ीम एमएनसिटी इंटरनेशनल हुकूमत खां समाजी राब्तनि जी वेबसाइट एक्स बहाल करण जो मुतालबो करे छॾियो। आलमी तंज़ीम मुतालबो कयो आहे त पाकिस्तानी अख़्तियारियूं समाजी राब्तनि वारी वेबसाइट एक्स खे बहाल कनि। एक्स जी बंदिश इज़हार जी आज़ादी ऐं बुनियादी हक़नि जी भञकड़ी आहे। सदर आसिफ ज़रदारी जी छॾियल तक एन 207 नवाब शाह ते नंढी चूंडियल आसिफा भुट्टो ज़रदारी नामज़दगी कागज़ आरो वटि जमा कराए छॾिया। सिहत वारी वज़ीर डॉक्टर अज़रा पेचुओ, कानून और वज़ीर ज़ियाउल हसन लंजार ऐं ॿिया पार्टी अॻुवान गॾु हुआ। वज़ीर आला पंजाब जी मुदाख़लत ते मलिका बुख़ारी खे परॾेह वञण जी इजाज़त मिली वई। मलिका बुख़ारी पंहिंजी वॾी भेण जी बीमारीअ जे हवाले सां परॾेह वञण जी अपील कई हुई। मरियम नवाज़ सोशल मीडिया ते लॻापियल अमलदारनि सां ॻाल्हाइण जो चयो। मलिका बुख़ारी वज़ीर आला पंजाब जो थोरो मञंदे चयो त संदसि नालो नो फ्लाई लिस्ट मां हटाए वियो आहे। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनामी हुअण जी हिदायतुनि ते एक्साइज़ एंड नारकोटिक्स खाते मंशियात फ़रोशनि ख़िलाफ़ कार्रवाइयूं तेज़ करे छॾियूं। एक्साइज़ एंड नारकोटिक्स कंट्रोल डिस्ट्रिक्ट कोरंगी जी कामयाब कार्रवाई चकरा ॻोठ वेझो फुटबॉल ग्राउंड में कार्रवाई करे 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो। जवाबदारनि जे कब्ज़े मां 6 किलोग्राम चर्स, 1 किलो 50 ग्राम आइस ऐं 300 ग्राम हीरोइन पाउडर बरामद। हिकु मोटरसाइकिल भी कब्ज़े में वरिती वई। जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल। रूस में 3 ॾींहनि वारनि सदारती चूंडुनि जो अॼु आख़िरी ॾींहुं। चूंडुनि में मौजूदा सदर व्लादिमीर पुतिन जी कामयाबीअ लाइ इम्कान रोशन थी विया। व्लादिमीर पुतिन 5 भेरो रूसी सदर जो उहिदो संभालींदो। 2 ॾींहनि दौरान अध खां वधीक रूसी शहरनि पंहिंजो वोट कास्ट करे छॾियो। रूस जी सदारती चूंडुनि में 3 उम्मीदवार ॿिया बि मैदान ते लथल।